कोत्तपल्ली एच बंजाराల ఆరాధ్య దైవం సంత్ శ్రీ సేవాలాల్ మహారాజ్ బంజారాల సంస్కృతి, ఆధ్యాత్మికతను జోడిస్తూ దేశమంతా సంచరిస్తూ బంజారాలకు హితబోధ చేసిన శక్తిగల వ్యక్తి సంత్ శ్రీ సేవాలాల్ మహారాజ్ అని దీక్షా గురు సంత్ ప్రేమ్ సింగ్ మహారాజ్ అన్నారు. గురువారం రోజున జిల్లా వ్యాప్తంగా బంజారా సమాజ్ సేవాలాల్ జయంతిని బంజారా సంస్కృతి సంప్రదాయం ప్రకారం భోగ్ భండార్ నైవేద్యం శ్రీ జగదాంబాదేవి, సంత్ శ్రీ సేవాలాల్ మహారాజ్, డాక్టర్ రామ్ రావ్ మహారాజ్ మహాప్రసాదం సమర్పిస్తారు. యావత్ భారతదేశమంతా సంచరిస్తూ ఉప్పు అమ్మటం, ఆవులను మేపుకుంటూ దేశమంతా చిన్నాభిన్నంగా ఉన్న బంజారాల సమాజాన్ని సేవాలాల్ మహారాజ్ ఏకం చేశారని ఉమ్మడి జిల్లా నాయకుడు దేవిదాస్ సమా పవార్ అన్నారు. బంజారా జాతిని మూఢనమ్మకాల నుంచి, హింస, మద్యపానం మొదలగు వ్యసనాలకు బానిస కాకుండా స్వచ్ఛమైన జీవనం కొనసాగించాలని బంజారాల గురువు సంత్ సేవాలాల్ మహారాజ్ హితోపదేశం చేశారని గ్రామ నాయక్ ఠాగూర్ నాయక్ అన్నారు. ఈ కార్యక్రమంలో మాజీ సర్పంచ్ రామేశ్వర్, మాజీ సర్పంచ్ దిగంబర్, ఆసిఫాబాద్ జిల్లా ఐక్యవేదిక అధ్యక్షుడు జాదవ్ గణపత్, రాష్ట్ర సంస్కృతి కార్యదర్శి రమావత్ నరహరి, దాస్ గణేష్ జాదవ్, ఉదల్ దిక్కు మోతీరామ్ మహారాజ్. ओम साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। भगवते वासुदेवाय नमः। जगत्सृष्टाय नमः। पृथ्वीविनाशाय नमः। उमा नमः शिवाय नमः। पुस्तकालय पाठाय हट्टे संगीत रूप सर्व नमस्कार। मंगल की सेवा सुनमयी देवी, हात जोडते द्वार खडे। पूजा नारियल पान सुपारी जत्रा भेट करे जगदंबे। करुणावलंबे, संतन का भंडार भये, संतन पती बालाजी जयकारी जय कल्याण करे। जय जय जननी माता भवानी, अटल भवन में राज करे, सिंहासन पर चढ़ी भवानी। शिष्य का सत्य थे भगवान सद्गुरु सेवादास स्वामी दीनदयाल पावन परमेश्वर, बाल ब्रह्मचारी अखंड वेदी, तुळाराम स्वामी भसु हरी आज्ञाकारी, निर्गुण निरंकारी चरण इच्छा पूर्ण करू पडी रोटी खरी कर मुठी आनंद सत्संग को सुतो भले फिर घंटा भक्ती दे शक्ती दे युक्ती दे मुक्ती दे विद्या दे आने से पुठ को धन दे आयोजन को से सुख शांति दे को से आने से कोई कारण परमेश्वर वेदांत महापुरुष के सारे संपूर्ण बंजारा समाज देवी देवता स्वर्गवासी। राम राम महाराज के नाम में थोड़ा 12 महीना 12 महीना पूजा था सोजन उतर तो हो गंगा गोदावरी नर्मदा। दत्तात्रय महाराज, तेहतीस कोटी देवी देवता, परब्रह्म परमेश्वर, भागवत भोग कटोरो। जगदंबा देवी की जय। महाराज की जय। रामराव महाराज की जय। सिंह महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। महाराज की जय। जय सेवा। जय सेवा। जय सेवा। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। जय बोलो दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। जय सद्गुरु, सद्गुरु, सद्गुरु। गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरु देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। भगवते वासुदेवाय नमः। नमस्कार नमः, पृथ्वी नाशाय नमः, उमा मनुष्याय नमः, आकाशाय नमः, पाताय नमः। मित्र लोक काल समुद्र विश्व। मंगल की सेवा सुनने देवी हाथ जोड़ के बात है। बोलिया हमारे पांच पाई के सुंदर कानून के संतन का अल्लाह के संतन की भी जय जय श्री माता भवानी, अटल भवन में रात के सिंहासन। ही सोने भगवान सद्गुरु सेवालाल स्वामीजी प्रार्थना, 1239, अखंड देवी की जय, महाराज की जय, सतगुरु महाराज की जय, गुरु प्रेम सिंह महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल। वंदनीय माता पिता, पूजनीय गुरुदेव, त्रात्रे वास करेवाळ चैतन्य शक्ति, जगत जननी जगदंबा देवीन आज 285 वर्षेर जो जयंती मनारे, आपण समाजेरो कुलगुरु संत शिरोमणि सेवालाल बापून, पसे आपणे धनु सात, सुरा सात, शिवेरो अवतार सेवालाल, सेवालालेरो अवतार आपणे समाजेम 85 वर्ष रेताणी, आपणे समाजेरे काना कोपराम फरताणी, आपणो सेरो गुरु दीक्षा गुरु, दीक्षा गुरुरो गुरु डॉक्टर तपस्वी रामराव बापून, वसे आपणो दीक्षा गुरु आज 46 वर्षेती आपणे समाजेरे माई संसारेन त्याग करताणी भारत भूमिरो समाज, सारी मारो समाज केन जाणतो हुयो। आज समाजेरे माई काना कोपरा फरताणी अबे ताणु ये भारत भूमिरे प्रिया कम से कम 10,000 मंदिरे लगू जगदंबा सेवा भायारो मंदिर भंदाताणी आज आपणे माई बेटो, आपणे दीक्षा गुरुन कोटि कोटि प्रणाम करतो हुयो। आज ये सेवालाल नामेरो जो नारा लायो रामराव बापू, ओरे नारान आज 46 वर्षेती भारत देशेरे माई जना सेवालालेरो नामेरो आज रोषण वेरो विये। ये रोषणेन लाये जकोणी आपणो दीक्षा गुरु प्रेमसिंग बापून आपणे वडीती आज ये सन 1978 माई संसारेन त्याग करताणी, घरेन छोडताणी शंकर लोधीरे माई जान बेटो। जना बापून एक सपनो पड़ो तो क एक योगी पुरुषु केसा जंगी सोमा भंगीर कुळेरो एक युग पुरुष पोतापल्लीरे माई, नारनूल मंडल, आदिलाबाद जिल्ला, तेलंगाना राष्ट्रेरे माई जना ओरो ओत रहिवासी संसारेन छोडताणी ई कसेन आसो कुण छे केताणी के एक 9 मिनारे बाद रामराव बापून सपनो पड़ो। वो सपनेरे अनुसार सन 1981 रे माई शंकर लोधीम गो। ओत जायर बाद बापून पूछो। वंदनीय माता पिता, पूजनीय गुरुदेव, त्रात्रे वास करेवाळ चैतन्य शक्ति, जगत जननी जगदंबा देवीन आज 285 वर्षेर जो जयंती मनारे, आपण समाजेरो कुलगुरु संत शिरोमणि सेवालाल बापून, पसे आपणे धनु सात, सुरा सात, शिवेरो अवतार सेवालाल, सेवालालेरो अवतार आपणे समाजेम 85 वर्ष रेताणी, आपणे समाजेरे काना कोपराम फरताणी, आपणो सेरो गुरु दीक्षा गुरु, दीक्षा गुरुरो गुरु डॉक्टर तपस्वी रामराव बापून, वसे आपणो दीक्षा गुरु आज 46 वर्षेती आपणे समाजेरे माई संसारेन त्याग करताणी भारत भूमिरो समाज, सारी मारो समाज केन जाणतो हुयो। आज समाजेरे माई काना कोपरा फरताणी अबे ताणु ये भारत भूमिरे परिया कम से कम 10,000 मंदिरे लगू जगदंबा सेवा भायारो मंदिर भंदाताणी आज आपणे माई बेटो आपणे दीक्षा गुरुन कोटि कोटि प्रणाम करतो हुयो। आज ये सेवालाल नामेरो जो नारा लायो रामराव बापू, ओरे नारान आज 46 वर्षेती भारत देशेरे माई जना सेवालालेरो नामेरो आज रोषण वेरो विये। ये रोषणेन लाये जकोणी आपणो दीक्षा गुरु प्रेमसिंग बापून आपणे वडीती आज ये सन 1978 माई संसारेन त्याग करताणी, घरेन छोडताणी शंकर लोधीरे माई जान बेटो। जना बापून एक सपनो पड़ो तो क एक योगी पुरुष केसा जंगी सोमा भंगीर कुळेरो एक युग पुरुष कोतापल्लीरे माई, नारनूल मंडल, आदिलाबाद जिल्ला, तेलंगाना राष्ट्रेरे माई जना ओरो ओत रहिवासी संसारेन छोडताणी ई कसेन आसो कुण छे केताणी के एक 9 मिनारे बाद रामराव बापून सपनो पड़ो। वो सपनेरे अनुसार सन 1981 रे माई शंकर लोधीम गो। ओत जायर बाद बापून पूछो के प्रेम सिंह जी, तोन काई वेगो, संसारेन त्याग करताणी ये वनेर माई कसेन आन पड़ो छी? बापून ई प्रश्न उत्पन्न हुयो के बापू, म मार संसारेती मन काई लेणो देणो छेई चा, सारी समाज बिगड़ो हुयो समाज छ, समाज बिकट समाज छ, लार पड़ो समाज, ये समाजेन सदारे सारू मन काई तरी द, मार संसारे बारी काई मत सोच। जना रामराव बापून केणो पड़ो के प्रेम सिंह, बापू को मन साथ देची, मोत देची कना डॉक्टर तपस्वी महान बाल ब्रह्मचारी, आज शिवेरो अवतार। बापू एकच को, प्रेम सिंह, म तोन साथ दियूं, जो काई जो माती जो वेरो छे समाजेर सुधर, मार परिपूर्ण तोन आशीर्वाद रिये, अन माती ज्यादा उम्र तार बढ़िये, अन ये देशे जो काना कोपरा फरताणी तोन जना आसो इच्छा भगवान देरो छे, के मारी परिपूर्ण साथ रिये तोन, ये समाजेरे माई काना कोपरा जब जो जतरा म फरो छु माती ज्यादा तू फरताणी, ये समाजेन सुधार कर, कष्टेवान समाज छे, हितकारी समाज छे, ये समाजेन लारे मत पड़े दे। ओ वर्षेती आज आपणे समाजेरे माई काई तरी चैतन्य आई विये, उ रामराव बापूर आशीर्वाद, ई प्रेम सिंह बापूर मेहनत छे। जन सन 1981 रे माई आताणी, ओत एक झाड़ छे, वो एक बोर दिनो तो, वो बोरेर एक बोर काई के तो बापून एक बोर खरायो, वो रात झाड़ लागन छे, वो झाड़ेर एक बोर खाटो लागच, एक बोर मीठो लागच। ई साक्षात जगदंबा देवी, सेवा भाया, रामराव बापू, प्रेम सिंह महाराजेर ओत योगदान छे। आपण आतेती कम से कम एक 25 किलोमीटर परिया वो गाम छे, शंकर लोधी छे। बापू ओतेती यज्ञ लगातो लगातो अबे ताणो जतरा यज्ञ हुए छे, वो यज्ञेरे माई कोनी काई बापूरो खूब मोटो योगदान छे। वो यज्ञेरे माई जना वो जमानेरे माई रामराव बापू आताणी ओर हाथेती वो यज्ञ लगाए जो कोनी छे। वो साथो साथ पूरे यज्ञ करते करते लास्ट यज्ञेर माई भी आज दीक्षा गुरु प्रेम सिंह बापू कम से कम 75 लाख रुपया जमा करन दिनो लास्ट यज्ञेरे माई। वो यज्ञेरे माई भी बापूरो खूब मोटो योगदान छे। म केर अर्थ ई छे, आज आपण जो जयंती मनारे छा, केर नामेती उ नामे रोशन हुई छे, केर नामेती आपण ई जयंती मनारे छा, ये वातेन न भूलता, ये वातेन आपण सेवेन श्रद्धाती जर आंग बढ़ाया। हबालस बापू केरो तो काई नेर बाद जयंती बंद विये, जयंती बंद वेनी एरे माई स्वार्थ ज्यादा वे जाय लागो। समाजेर जो हितकारी छे, समाजेर जो सुखरूप छे, वोन भूलताणी जारे छा। ओरे सारू म केर अर्थ ई छे, जिस टेमेन बापू शंकर लोधीम बेटो तो, ओतेती तम अबे ताणो देखो, क टांडो तांड फरताणी बापू भोग भंडार लगातो तो, तांडेर माई मंदिर भंदातो तो, जनाती आपणे समाजेरे माई बाल बच्चान शिक्षण बड़ी छे। अन बाल बच्चान उद्योग रीत्या बाल बच्चा आंग बढ़रे छे। ई निश्चित बात छे, एन कोई केतो काई, न केतो काई, हम आज बापूर पदरेम सन 1987 ती पड़े छा। हमनेन समाजेरे बिना काई दिखाई नी, जातीसाठी खावा माती, नंतर पूजावा गणपती। हमनेन राजकीय वासो काई चायनी, हमनेन खाली समाजेर जो बापू आज काना कोपराम र समाजेन आंग बढ़ो छे, आज विद्याहीन बढ़ो छे, नौकरीम आंग बढ़े छे, म्हणजे ई से बापूर देणगी छे, रामराव बापूर देणगी छे, प्रेम सिंह बापूर मेहनत छे, ओरे सारू समाज आज आंग वजाळे, अंधारे माईती वजाळे लायक तो ई प्रेम सिंह बापूर खूब मोटो योगदान छे, खूब मोटो कष्ट छे। ये बातेन समाज कनाई न भूलेन चाय। जेते ताणो समाजेरे माई, जेते ताणो भारत भूमि चांदा सूरज रिये, ओते ताणो डॉक्टर तपस्वी रामराव बापू, दीक्षा गुरु प्रेम सिंह बापूर नाम रिये। सती सामकी माता जेता भाया, म एकच अरदास करू समाजेन, आपणे लिए ये काई करगेच, आपण काईतरी करणो, ये वातेन आपण न भूलेन चाहे। हनु केतो हुयो, म आपणे समाजेन आज ये भारत भूमि समाज दने दन बढ़रो छ, कष्टेवान समाज छ, मेहनती समाज छ, केरी आगाऊ वाटे मत जाओ, तमार तम मेहनत करो, बाल बच्चा शिक्षण शिकाओ, बापूर नारा ऊच छ। बापू प्रेम सिंह बापूर नारा ऊच छ, बाल बच्चा आज भी ये उमरेरे माई नानक्या बाल बच्चा लेन कन वाते करच। याडी बापू तमे छपचारून वाट लगाओ। एक पीढ़ी माई जर एक कुळेर जर उद्धार वेगो नौकरी माई किंवा शिक्षण मा, सात पीढ़ी लगू अंधारो काढन जाओगे। सेवा भाया को, रामराव बापू को ऊज नारा, काई के तो आपणो दीक्षा गुरु प्रेम सिंह बापू ऊज नारा ती लगातानी भारत देशेम फररो छ। म केर अर्थ ईच छ के बापून आपण जो भूल रेचा, वोन बापू जनाच भूल जारो छ। आता चटकेसी आता आणि पटकेसी उठ जाय लाग, पण ये समाजेर कोई ध्यान कररे कोनी, मोटी मोटी पदवी ले लाग, अन समाजेन भूल जाय लाग। समाज कनाई भूलेर समाज कोनी। असे ये भारत भूमि असो आपण एक रोशन समाजेम पैदा, एक भूषण छ। अवडा मोठे समाजेम आपण पैदा हुएचा, ये समाजेर काईतरी हित करा, ये समाजेर माई मेळ भेळन चाला, सुख दुखेम ये समाजेम शामिल वा। ये समाज, आवडा समाज, ये भारत भूमि समाज छेनी केन लागच म्हणून ये जेर जेन, पण आपणो कष्टवान समाज छ, ईमानदार समाज छ, मेहनती समाज छ। ये समाजेमा आपणे माई साधु संत, ऋषि मुनि, ये भारत भूमि पर आपण जना पैदा हुए। लकीशा बंजारा एक आशिया खंड में व्यापारी आदमी, केसा जंगी, सोमा भंगी, वो कुळेर छा आपण। असे कुळेर माई आपण पैदाशी हुई छ। आपण समाजेन आपण नानक्या मत समजा, नानक्या मोठेन मान मर्यादा दा। आपण आंग बढेर वजी टाइम छ, यु योगदान पूरो बापूर छ। कसेन कतो जो समाजेम जो मेहनत करन जाव छ, आंगेर पीढ़ी सारू करन जाव छ। आसो झाड आपणे समाजेम एक प्रेम सिंह बापू मळो, तमने खावा कतो खाटो भी छ, मीठो भी छ, तम जो प्रकारे ती खावा के लागत बापून, वो प्रकारे ती खावा। अन समाजेरे माई वजी आंग पीढ़ी बढेवाळ छ, आपणे तीच कोनी वेजारो आते, वो पीढ़ीर आंग चालन, आछे विचार माने जाया, आपण आछे आचार विचारे जाया तो वोरो प्रचार आछो वच। मनक्या नानक्या वेन चालो मत, मनेन मोठे रखाड़ो, गरीब वेन चमको मत। मोठे वेन काई करे ती काई अर्थ छेनी। जो गरीबे ती कार्यक्रम वच, बापू कनाई कनाई ओर भाषानेम कच, नानक्या मनक्या तीच काईतरी काम वच, गरीबे तीच काईतरी काम वच, मोठो केन रच? गरीबे कन बुद्धी आची रच, शिक्षक रच, वो चार मनक्यान भेळन चालच। पण करमेर रन काय को कच, वो धन काय काय को कच, धनेर चायनी गुण चावच, गुण रेती मनक्यान धन आवच, अन धन रेती पण गुण आयनी। इसे बापूर आचे विचार, वोर सारू जसे बोले तसे चले त्याचे वंदावे पावले, जसे बोले तसे न चले त्याचे तोंड नाही फावो केन बापू कच। वोर सारू आता जो आये, आये जेर कोनी काई, भगवान सेर आचोच कररोच, पण ये भूमीन जो भूलरेच, वोन बापू भूलरो कोनी, पण मन बापू काहीच कोनी देरो केन कच, बापू जत्रा देरोच, बापू एकच एक मनक्यान देनी, ये धरती प्रिया, आपणे समाजेर जत्रा जो प्रिया ओर नजर छ, आपणे प्रिया म कुचुक मा प्रिया कोनी, से प्रिया ओर नजर छ, से आज बापूर आशीर्वाद ती आपण से शिक्षणेमा, कोई राजकीयमा, कोई कास्तकारेमा, कोई व्यापारेमा आंग बढरे छ। अन बापूर रात दन ऊच तळमळ छ के मार समाज आंग बढी चाय, मार समाजेर हितकारी वेन चाय, मार समाज एकमेकेन भळतो जय सेवालालेर नाराज केन चाय केताणी केन बापूर ई छ। म काई अतरा मनक्या बोलनो या त काई छेनी, सारी भारत भूमिर लोक आता है केन समजू छु। कसेन कतो जत बापू छ, बापूच आपणो राष्ट्रपति, बापूच आपणो पंतप्रधान, बापूच आपणो मुख्यमंत्री। हानु केतो हुयो, मन जो मौका दिने, ये मौकान म समाजेर माई एक नानक्या सो बालक, तम मार वातेन ध्यान देन सांभळे, बापू मुंड्या म काई आवडी बोलेर शक्ति कोनी, इसे बापूर शक्ति छ। अतरा केतो हुयो बापूर उमर आंग बढे, बापू समाजेर सेवा वजी घडे, अन आपणे समाजेमा सुख दुखे भारत 285 वर्षे तेनी बीमारी ते दूर लई जावा। अतरा केतो हुयो, म मार वाणी विराम लू छु, अन मार जो वाच्या, तम ध्यान देन सांभळे, म बापू मुंड्यान बोलेर आवडी मार शक्ति कोनी, म बापूरो शिष्य छु, ए वाते केतो हुयो मार वाणी म विराम लू छु। जय दीक्षा गुरु प्रेम सिंह बापू। ఏదైనా మా హృదయపూర్వక వందనాలు. भाटिया, गामे मोटे, मार भाई बंधु, याडी भेने, सेन म नमस्कार करतानी। आज सेवालाल जयंती निमित्तमा आपण से भेळा वेरे छा। सेवालाल जयंती आपणेन पूर्णपणे आगे मालूम पडलं। आपणेन सेवालाल महाराज जन्म बी कोनी मालूम। परंतु जना जना आपणेन मालम वेतो हलो, मालम वेतो ज्यूं ज्यूं पूजनीय वंदनीय डॉक्टर रामरावजी बापू काळे ओंदेर हातेती ओंदेर जीवनेर माई सेवालाल महाराज जयंती काई चीज छे आपणेन मालम कर दिनो, ई आपणो एक भाग्य छे। आपण लारे गोरमाटी तो वेते, आगे भी ऊंची गोरमाटी रेवा छा, परंतु आज असे टाइमेन आपण असं संतेर जो महिमा कळाय, ई आपणो एक भाग्य छे। आणि ये टाइमे पर आपण आज आपण प्रेमसिंग महाराज जेन आपण दीक्षा म्हणून गुरु केले, ये भी येच काळेमा होय छे, ये भी आपणो भाग्य। आज आपणे समाजेर माई सेवालाल जयंती एक आपणे समाजेन आगे ले जाया लिए एक महान कार्य छे। आपण ये कार्यन जो वाटेती जाय छे, जे नमुनाती बणाय छे, वो नमुनाती आपणेन आपण गुरु केरे छे, केवा छे, केते रिये, आणि आपण ओंदेर ऊपर लक्ष रखाया, ओंदेर केणे माई आपण चाल्या, तो आपण हर चीज सुलभ आणि सोपी हो जाय आणि आपण जीवन बी धन्य बने। आपल्याला हर वक्त, हर वक्त चेतावणी गुरु काई करच, उपदेश दच, राजा आदेश दच, प्रजा संदेश दच। तो आपण काई करायचा, थोडी एक नानकी भूल काई सांगतो। आपण महाराजेन मानाचा, से महाराजेन मानाचा, सेवालाल महाराजेन मानले, बापून मानले, अजय बापू मानले, से मानले। परंतु म्हणजे केणीमा ध्यान देरे कोनी। वो जो आपणेन उपदेश देरे छे, वो जो काई केरे छे, अगर वोन आपण मानले, तो पछ मन लागे छे, बाबा, खरो छे, तुम्हाला तू काई छे बोल। मन हारू लागे छे कि अगर वो केणीन अगर आपण काई के जो ना, कंठस्थ केले रे, आपण हृदय तर लगाले रे, तो आपण लार रेवा छे, आपणो जीवन सार्थक वेगा रेवा। मन आता जो आता अवधि दिने, मन धन्यवाद करू छूं। जय सेवालाल, जय जगन्नाथ। जो गव्हर्नमेंट ती फंड आवो छे, वो जीपी वाईज गामे गामे देऊ, गामे गामेमा सेवालाल जयंती करू। येरा 11 तारीखे चेअरमॅन साहेब को तो सेवालाल जयंती कोत्तापल्लीमा विये को। आज सेवालाल जयंती आदिलाबाद डिस्ट्रिक्टेमा वेरी छे। येती आपण लोक काई केतो, आपण कमजोरी केती वेरी केतो, आपण गोरमाटी एकता छेई। मोठे जोडवी विये, अध्यक्ष बोलायला, काही पेपरेम देलेला, काही फोटो देलेला। आपण जो समाजेर दीक्षा 41 जण होते आतेती, आतेती पोऱ्या वेळेला जायचं, मार एकच केळी जग, जो आपण एमएलए, एमपी, आपण समाजेर लोक के, म्हणून एकच केळी जग तो सेवालाल जयंती कोत्तापल्लीमा मिळवू लागे। आदिलाबाद डिस्ट्रिक्ट गाम वेगी, जीपी वेगी, डिस्ट्रिक्ट वेगी, जो गव्हर्नमेंट ती फंड आवो छे, एक गांधी जातो आदिवासी माई हुशारी देरे government, GP my जता ठाणा छे होता पिसा देता। जो गव्हर्नमेंट भी आज बोल भी थी फंड्स हमार कोत्तापल्ली हेन जीपी ने लावो के ताले मारी डिमांड छे। आपण समाजेर लोक पूरा डिमांड छे। आपण के दो भाई को भूल चूक माफ करो, सेवालाल ना सेवालाल। लोक साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गामे गामेती आयेले नायक, कारभारी, नाव, सरपंच, ZPTC, MPTC, सगळे जय सेवालाल। सेवालाल जयंती आज 15 फेब्रुवारीन हर साल, हर वर्ष येती आरेचा, करते जारेचा। आपण गोरमाटी माई थोडा युनिटी आली कोनी। भक्कम नाराज करो, भक्कम नाराज। सेवालाल जयंती आदिलाबाद डिस्ट्रिक्ट मा वेगवेगळे कोनी, तांडा तांडा लोक विलेकरी बेवनी एकच केली छे का? कोत्तापल्ली माजी सरपंच उद्देश काई छे तो ये जो आपण प्रभु आज दिन झाले सद्गुरूचे दर्शन, अनंत कोटी जन्माचे धुतले. भाग्य कुणाला लाभे ऐसे, जय हो मंगलमय गुरुदेव हमारे, तुम्हारे दर्शन में सुख आए। जय हो मंगलमय गुरुदेव हमारे। ये दीक्षा भूमि जयंती निमित्त से आए हैं सर्व प्रतिष्ठित मान्यवर हमारे नायक साहेब। संपूर्ण भारतवासी अनादि काळेती ए भारत भूमाता पर साधु संत अवतार आतो जातो। पण अक्षर ईश्वर के लिए जगदम्बा माता, आज पेनाले जो हमारे नानक्या मोटे नायक सहित गोरगरीब सेवालाल जयंती निमित्त कार्यक्रम बया कार्यक्रम जाऊन करणं हम गोरगरीब से भरपाई करता हमार कार्य संपूर्ण विधी दिलेलं आम्हाला आशीर्वाद देण्याचा मी प्रार्थना करायचा। आलाबा आतुसे गामोगाम सेवालाल जयंती मनावायचं, शिवरायाचं आम्ही भोग पडा सेवालाल समाज नवीन नाट्य मोठं कार्य लगाय। विशेष वात पदवीधर महाशिवरात्री, महाशिवरात्रीचे प्रत्येक सारी भारतवासी बंजारा प्रत्येक घरे एक नदिया दीक्षा भावना, कंपल्सरी भावना। दीक्षाती समाज पवित्र होतं, आत्मा पवित्र होतं, गुरुनिवास पसंत होतं, भक्ती करून शेती मोठ सर। दुनिया में याडी बापेरी मोठ पूज्य पवित्र याडी बापू पूज्य फुलासारी चीज गुरुदेवाचं भक्ती अलंकार। प्रत्येक म्हणजे आपण महाशिवरात्रीची 41 जणे झालो, 21 जणे झालो, पण दीक्षा झालो। दीक्षा तुम्हाला घरे मग 12 साले बालविचा नव्हे, तुम्हाला घरे बालविचा होतो। तुम्हाला कुठे बोर नाही, तुम्हाला घरे बोर पाणी पुरवतो। तुम्हाला कृषी काम तुम्हाला नष्ट येतो आणि इच्छित, मन इच्छित पण फळ पूर्ण होतो। शिव भक्ती शिव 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 नाम सुमरण सकल मनोरथ पूर्ण करी। शिव नाम जो होतं, जो गुरु मार्ग होतं, वो मन काळा येईल, तो से काम सिद्ध होतं। दीक्षा माता घालियो, समाज एकता भी है, समाज में भाई मोटो ताकत जावत, 100 लकड़ी भाई कोई तोड़ सके, तीन लकड़ी भाई कोई तोड़ना करता। दीक्षा करून चीज गाती आज मन पवित्र, घर पवित्र, शरीर पवित्र, देश पवित्र। आपण देखता जना भारत प्रधानमंत्री के तो प्रधानमंत्री तो उनक्या आज 500 साले कार्यकाळ राम मंदिर में भक्ती करो तो उनके भक्ती के तो आपणे भक्ती करे काय छा? आपणी वो भक्ती तो आपण बोलो। आणि आपण सगळे तो दीक्षा घालियो, एमा सरपंच घालो, उपसरपंच घालो, नायक घालो, कारभारी घालो, कोई हुबली वाला MP भी घालो, कोई MLA भी घालो, समाज में क्या, एमा समाज में क्या मोठे भी क्या घालिए, गोरगरीब से कपड़ा पेपर घालिए, चलो वैसे भी दुनिया में आज 30-35 साल से सारे आगे बात मारी अजय राजपाल। 30-35 साल 70 उनके जीवन में इंटर जे बीए की आ खावो पीणो जासो रेतो, ये 40 साल में करता थे, काई भी करे थे भी, खावो पीणो दबको, दारू पीना दबको, छुट्टा तमाकू दबको, भाया को बोलती बोलती छुट्टा तमाकू छूट जाए, हलाली छूट जाए, भगवान को जो सेवा दे सर, आपणा अच्छे मार्ग जाए, ये धरती पे हम 100 साल रहते हैं, 70, 50 साल, तो मनक्या भक्ति शेती वर भक्ती आपणे साथ देवा, जो कोई साथ देवा छे, वो सब मार तो सारी लोगों हाथ जोड़ो मार विनती छे। महाशिवरात्रि जोरेती करिया, तो से जोरेती आयो, तो से महाशिवरात्रि आसे मदद दियो, राम राम आपणे आसो कार्यक्रम मदद दिए, और प्रत्येक लोग इच्छा आता, कुत्ता पे जाता है, आते तो अनाज खाओ तो, आज गुळे काकड़ा भी खातो, पेटे में क्या से दे दो। पवित्र छे, धन पैसा तो गुण वाताय, जागेना मान मर्यादा जागे मोट करो तो, गुरु कृपा से आपणे पगार करे, गुरु कृपा जागा आई, तो सब तो जैसे राजू नहीं थे, तम भी को, आए दूसरे तम भी घालो कपड़ा, दूसरे भी घाले लगा के भाई, मारा आशीर्वाद को, कृपा समाप्त करू। आणि आता जो सेवा खाना खान जाओ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय।